हमन कुछ दिन पूर्व नगर निगम ला हमन यहाँ जो क्षेत्र म अवैध कब्जा हे, जेकर नोटिस निकाले हे, ओला तोड़े नहीं जात रहिस हे, तो हम ओकर नोटिस देन। जैसे कि हमर छत्तीसगढ़ महतारी के स्थापना हमन करेन आईटीआई चौक म 4 बाई 4 के जगह म, शासन प्रशासन के आँख म दर्द होइस, चुभे लगिस, ओला 24 घंटे के अंदर हटा दिस। लेकिन सालों से नोटिस पे नोटिस दे के जो अवैध कब्जा हे, ओला संरक्षित करत रहिस हे। हम ओला अल्टीमेटम भी देन कि इतका दिन के अंदर ओला हटा दिया जाए, नहीं तो छत्तीसगढ़ क्रांति सेना नगर निगम के घेराव करही। अल्टीमेटम ला दरकिनार करते हुए हमन ला उपेक्षित करिस। हम नगर निगम के संवैधानिक तरीके से घेराव करेन, तो हमर ऊपर 151 के कार्रवाई करते हुए हमर तीन सेनानी ला जेल डाल दिस। हमन ला लगातार फोन करत रहिस हे, हमर घर म पुलिस जात रहिस हे, हमन बाहर दौरा म रहेन, हम बोलेन आके गिरफ्तारी देबोन। हमन वादा के तहत आज हमन गिरफ्तारी देहेन आएन, लेकिन साफ साफ रामपुर चौकी अउ पुलिस प्रशासन मुकर गे कि आप मन के नाम नहीं हे, हमन आप मन ला गिरफ्तार नहीं कर सकन। तो जो हमर संवैधानिक अधिकार हे, संवैधानिक मांग हे, आज संविधान दिवस के सबला बधाई देते हुए हम ये वादा करत हन कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना निरंतर ये क्षेत्र होवत अनाचार अत्याचार के विरोध करत रही और संवैधानिक तरीके से अपन मांग ला रखत रही। जोहार छत्तीसगढ़।